धीर ना ए शीश राम ने हाथे पड़िया रावण समाये राजवी जुओ काल थी ये ना बचा दृष्टि भयंकर से काल नहीं दृष्टि भयंकर से काल नहीं एमा भला भला छेतराई से के थाती नथी सातम के ज्या सठ निर्माण थाय से केम के अयोध्या ना राज ने छोड़ी करी कीधो वनवास प्यारो से इन जंगल नारी सुवानर नो जुओ सहकार सारो से पथारी जने घास नी कीधी अने पंथ न्यारो से पसी विचारे से वीर लक्ष्मण के सुआमा कुदरत नो धारो से केवी करुण विधाता एजी केवी करुण विधाता लक्ष्मण ने मुखे सुआवा बोल बुलावे से ए कहूं से शास्त्र में साचू के आ नसीब सौने नचावे से रमत ने रमवी घणी सहेली न बाजी हाथ में रहवी संतो एम के आ बाजी छे ने जीवन रूपी ए घणा ना हाथ में नथी रही घणी वखत आपणे हाथम आठमना तहेवारे गामडामां जाईए अलग अलग ढूंगा बैठा होय मौज आवे तमने खाणे खुरशे कोई जाहेर स्थळे बस स्टेन्डे जाणा बांधी गया होय मौज आवे एकाबीजाने आम પડખે નીકળો તો ઓળખીને એટલા બધા તલી ન હોય પડખે આપણે જેવા ગોઠવાઈ ગયા હોય અને એમાં જો કઈક સારું એનું હાલતું તો વાંધો નહીં નબળું ગયું હોય તો આપણે આમ ડોળા કાઢતા હોય કે ત્યાં પડખે બેહીને હરવી દીધું એમ હવે હારી હોય એને કરમે ખરેખર એમાં જીતે તો વાંધો નહીં આપણને બીડી પીવરાવે सिगरेट पीवराय पान नो सलाह करे पण हारे तो भारी तकलीफ घड़ी घड़ी जग्या बदलावे टास्क्या फीड़ा करे आम माथमा गिरा करे आम रगू रही गई एनी जेम एमां पाछो पानु आम सीपी सीपीने जोयो પડખાવાળો જોઈ ન જાય દૂડી દેખાણી હોય એકો જોઈ જાય આહા પછી તું જામી ગયું કાંઈ કોઈને આમ જોયા વગર ઉસીના લઈને મળે જીકવા શો કરવાનો વારો આવે તો વચમાં લાલનો ગલ્લો નીકળે અને આખું બધું ફરી જાય એમ આ જગતના શોખમાં જેને જેને બાજી દાબી ને આમ બહુ સીપી છે ને એને બહુ તકલીફ છે જેને ખુલ્લી મૂકી દીધી એને કોઈ તકલીફ નહીં સંતોએ તો એવી રીતે ખુલ્લી મૂકી દીધી કાંઈ માથા કોઈ નહીં એટલે આ ભગવાન રામ પ્રભુ જેવા એ પણ એમ કહી દીધું કે ભાઈ આ મહાભારતનો એક દાખલો આપીને એક સંત કવિ એવું લખ્યું કે રમતો રમવી ઘણી સહેલી ને બાજી હાથમાં રહેલી સભામાં સાદ પાડીને પ્રભુને દ્રૌપદી કહેતી જોઈ લ્યો સભા સજન વિશે આજે અમારી લાજ લૂંટાતી કહો ત્યારે ગાંડીઓને ધરનારની શું દશા હતી ત્યાં બેઠેલા 5 પાંડવને આ સમયની ચાલ સતાવે છે એ કહ્યું છે શાસ્ત્રમાં સાચું કે નસીબ સૌને નચાવે છે एक दी नव नव ग्रह ने ढोलिए बांधी सुतो हतो सोड़ ताणी एक पलनी खबर नोती के मृत्यु करशे उघराणी मेघनाद समान जेनो दीकरो एने इंद्र जेवाने लीधो हतो जीती पण जाने से आ सर्व जगत एना पर शुं हती भीती केम के वानर नु एक पूंछ आखी सोनानी लंका ने जलावे से ए कहूं से शास्त्र में साचू कया नसीब सौने नचावे से तो कर्म करावे बेफिकर न फिकर करावे फंद कर्म चढ़ावे कोक दी कांटो गधे अने गयंद માટે વિચાર કરીને વાવજો હે માટે વિચાર કરીને વાવજો આ કર્મના બીજ સૌ કોઈ પછી એની નિપજ તો જેવી આવશે આમાં જેને જેવું વાયું હોય